कहलो जाके शंकर भगवान से आकि गंगा मैया सबसे सबकर पाप धोवेली, माने सबकर पाप धोवेली। तो शंकर भगवान कहनी आकि हकीकत बात बा कि सबकर पाप धोवेली। तो एक दू दिन पहले के शंकर भगवान आ गंगा मैया बोलठोल कैले रहे लो आकि तू पापा घोटना हुआ आ तू नरक घोटना हऊ। तो जाके जब पूछलो तो कहस कि भाई हम कैसे जाई, हम तो पार गंगा जी से हम बोलठोल कैले बानी, बाकी चलो ठीक बा, चल तनी चल लो पूछा तनी कि माने वो पाप धो के कहाँ धरेली। तो गई लो पूछे तो गंगा माई तो देखते रहली आकि गंगा माई की माने आवत आलो शंकर भगवान कुल अपना सेना लेके, शंकर भगवान अपन सेना लेके आवत रहन कुल गुरु भैया गुरु बहिना के। तो ये गुरु बहिना का भई आकि गंगा माई निकल के अली, हाथ जोड़ के कहत रही कि का शंकर भगवान। तो कहलन आकि देख ई मत जनिह कि बोलठोल भइल बा, तो हमारे से पूछे आयल बड़न सब है जितना अंतरी लो बालो गुरु भैया गुरु बहिनी उतना आयल बालो से हम सुने नहीं कि सबकर तू पाप धोवेलू। तब पाप कहाँ माने धैले बाड़ू धो के। तो कहली कि हम काहे के धैले बने, हम काहे के पाप धो के अपनी लगे धरम, हम तो मैं बटोर के ले जाके समुंदर में फेंक देनी। तो जब समुंदर की में फेंक देनी हम, तो कहलन लो कि तब ठीक बा, तब तुम चलो समुद्र जी से पूछाओ। तब पार्वती मैया गईली, शंकरो भगवान गईलन, आ जितना सेना रहे लो गुरु भैया गुरु बहिना सब गए। सब आदमी गई, सब गईले गुरु बहिना। तो समुंदर जी सुनलन तो वो निकल के हाथ जोड़ के कहता न कि जय जय महाराज भोलेनाथ, बड़ा महिमा से रौरा आगोनी आ तो आगोनी हम तोहरा से बात पूछे के बा। आ तो का पूछे के बा पूछी। आ तो गंगा जी सबकर पाप धोवेली, तो कहतरी कि हम समुद्र में फेंकी आवेनी। तो समुंदर रौरा हमें रौरा कहाँ धैले बानी पाप मैं बटोर के। तो कहलन आकि हम थोड़े एथू पाप धरेनी, हम तो बादर में बिक देनी। हाँ मैं पापा बा हम बादर बना के छोड़ देनी, मैं चल जला आकाश में। तब भैल कि अब तू चला पूछे, बादर महाराज से पूछे चलल जा। तो वैजा गोल बालो, तो गंगो जी गोल बड़ी, समुद्रो महाराज गोल बड़ान, शंकरो भगवान गोल बड़ान, जितना गुरु भैया गुरु बहिना रहे लो सब वैजा बादर की लगे गोल बालो पूछे। तो कहलो कि समुद्र महाराज जब पाप फेंकेलन बादर बना के, तो भाई बादर महाराज तू बताव आकि कहाँ बाटे पापा। तो कहलन कि बादर महाराज आकि हम कहाँ रखेनी, हम तो पानी बना के ओके बरसा देनी, पानी आकि नीचे चल जाला सब। तो कहलन बादर महाराज आकि रौरा तो गंगा नहा ले बानी, अपन पाप धोआ देले बानी, आ अब के जवन लइकवा भइल बना स तेवन कहाँ गंगा स्नान करे जाइ स। आखिर पनिया जाई तबे न वही गंगा जी में जाई पनिया, तब स्नान करी लो छोटका छोटका कुल भइल बालो। तो वो तो कब बड़ होइलो। तो ये गुरु बहिना गंगो जी वैसे आंजा पानी बताऊँ। हाँ अनाज पानी वैसे सब कुछ होला। तो उहे हाँ तो उहे
कुछ अनाज में चल जाला, कुछ घास दूबी में चल जाला, आ कुछ आदमी में चल जाला, बांटा जाला। हाँ बांटा जाला। उ सब पाप कते रहेला ना, फिर जहाँ के रहेला तहे चल जाला, बांटा जाला सबके। तो ये गुरु बहिना बादर महाराज पूरा ढंग से उ समझा दिहलो, तो सब कोई चली आइलो। तो हे गुरु जी जैसे सब गुरु भैया गुरु बहिना के अकिल ज्ञान बुद्धि दिले बानी, आ वही तरह सब हमरों के दे, आ बेटा बेटी गांव नगर जवार सबके दे, आ सबके भलाई करब। हे भोलेनाथ। बोलो बोलो शंकर भगवान की जय। बोलो बोलो शंकर भगवान की जय। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। बोलो बोलो शंकर भगवान की जय।